ले रमकुड़ी, काम माथे लागां। हाँ, चल काम करां। हेलो। हाँ, हेलो। जी सर, हम मैरिज ब्यूरो से बोल रहे हैं। अरे बाई जी, मैरिज कद बुरो हो तो? मैरिज तो घणी चोखो होवे। मैरिज होवे पछे हनीमून होवे, पछे घणी मजा आवे। अरे सर, मैं मैरिज बुरो नहीं, मैरिज ब्यूरो बोल रही हूँ। ओ, ब्यूरो? जी सर, हमें पता चला है कि आप कंवारे हो और आपकी शादी नहीं हो रही है। हाँ सा, हूँ तो मैं कंवारो, मारो ब्याव होवे कोनी, घणा दिन होगा, मैं घणी फड़का मार रिया, पर मारो ब्याव नी होयो जे। जी सर, हम मैरिज ब्यूरो से बोल रहे हैं और हमारा काम है कि शादी करवाना। तो थे मारो ब्याव करा दो यूं? हाँ सर, बिल्कुल करवा सकते हैं। तो कराओ कनी, बाळो कनी, आगो अटके अटके करा करो, नक्की करो कनी। तो सर ठीक है, हम आपकी हेल्प करेंगे। ओ, थे मारी हेल्प करो तो करो कनी हो। मैडम, एड़ी बात है, मैं घणा साल होया आज तो इतो दुखी हूँ मैडम, घणी जगह बाट जोई, लेकिन मारो ब्याव नहीं होयो। सर, आप रोइए मत, धीरज रखिए। धीरज कीकर राखूं, मारो जी जाळे, मारी नाड़े टूटे। मैं रोऊं क्यों नहीं, थे बताओ, मैं क्यों नहीं रोऊं? मैं एक जगह ब्याव रो ट्राई करियो, मारो ब्याव होवे ही नहीं। मैं लव मैरिज करनी देखी, लेकिन नहीं होवे। सर प्लीज, आप रोइए मत, हम आपकी पूरी हेल्प करेंगे। ओ, थे हेल्प करो मारी यूं? हाँ हाँ, बिल्कुल करेंगे। हाँ, तो करो कनी। यो मैडम, मने दिन रात सपना आवे, मारे हैंग दिन, मतलब, आंख्यां में छोरियां ही छोरियां आवे। देखो जठे छोरियां आवे। राते मने तकियो लेन हूणो पड़े, मैडम, पूछो मती, मारी नाड़ा टूटे, मारे नींद ही नहीं आवे राते। मारो ब्याव थे हटके हटके कराई दो। अरे सर, तो फिर हम वही तो बात बता रहे हैं आपको। मैडम, यूं बातां बताई हूँ की नी वे, आज 35 बर हो गयो, मैं बातां हुणूं हुणन तो। की काम वे जेड़ो काम करो कनी मैडम, जो मारो ब्याव हो जावे। मैडम, बातां मती बताओ, तो कोई छोरी वे बताओ, नहीं तो बात करो। अरे सर, आप हमें बोलने का मौका दोगे तभी तो हम लड़की दिखाएंगे। और आपने मैं घणी मौको देऊं, कई टेंशन, मौका री कई सोच करियो, मौको ही मौको है थाने। थे केवो तो दो एक मौका थाने ही दे देवां, कई टेंशन लियो। सर, आप देखो, बदतमीजी से बात मत करिए। अरे मैडम, मैं कोई बदतमीजी में बात कोनी करी, दुखी हूँ, कंवारो हूँ मैडम, कदी कदी निकल जा मुंडा। बुरो नी मानो, अपने दिल माथे नी लेणी बात। मैडम, यूं है, कोई छोरी ओरी वे तो बताओ, मारे यूं भलो होय तो धर्मादो एक तरह रो थे, मने बताओ कोई छोरी ओरी वे तो। एड़ो धर्मादो करो कोई। केड़ी छोरी है, मने बताओ सरी। जी सर, तो हम लड़की दिखाएंगे, उससे पहले आपको सारा अपना बायोडाटा देना पड़ेगा। और बायोडाटा भला कोई वे, मारे तो मैडम पहला हूँ घणी डाटा लागोड़ा, थे भला कोई डाटा लगाओ मैडम। सर प्लीज, आप हमारी बात को सीरियसली समझिए। आपको शादी करनी है या नहीं करनी है? अरे नहीं नहीं, करनी है नी, वो ब्याव तो मने करनो ही है। देखिए सर, आप अपनी पूरी इन्फॉर्मेशन हमें दीजिए ताकि हम आपके लिए आपके लायक कोई लड़की बता सकें। हाँ, तो कोई है, बायोडाटा कोई लो कोनी मैडम, आप मारे लायक री होदो कोई। जी सर, तो आपका पूरा नाम बताइए। मारो पूरो नाम पपियो। अच्छा, आपकी उम्र? मैडम, 35 ऊपर होगी। अच्छा, तो सर आप रहते कहाँ पर हो? मैं मैडम घर में रहता हूँ। सर, घर में तो सभी रहते हैं। ओ तो? मेरा कहने का मतलब है कि आपका घर का एड्रेस। ओ, मारे घर रो एड्रेस? जी सर। अरे वा देवगढ़ री हवेली है नी, वा मारी ज है। अच्छा सर, आप महीने के कितने कमा लेते हैं? यूं है मैडम, मैं ने पया तो कोनी कमाऊं, माथे घणा उड़े मारा पया। पर यूं है, छोरी अगर मने मिल गई नी, तो मतलब मने पया वाली छोरी चाहिए, यूं देखे तो पया वाली छोरी वे तो मारो कर्जो तो उतारे कम कम। सर, आप दहेज मांग रहे हो, वो तो बहुत गलत बात है। अरे मने दहेज नी चाहिए हो, 1 रुपयो नी चाहिए दहेज रो तो। अबार तो यूं है, मने केवल छोरी छोरी दिरा दो। जी सर, हमने आपकी सारी इन्फॉर्मेशन रिकॉर्ड में डाल दी है। आपके लिए कौन सी लड़की लायक होगी, हम वो बता देंगे आपको। मैडम, यूं है, थोड़ी जल्दी से बताइजो, मारे एक एक दिन काढणो हमें दोरो होगो मैडम, मारे यूं कई बताऊं थाने, थे मारो थोड़ो होचजो मैडम। जी सर, बिल्कुल, हम आपके लिए जरूर सोचेंगे। हाँ मैडम, एक कंवारे री दुआ लागेला थाने, होचजो, हाँ। जी सर, आप हमारे फोन का इंतजार करिएगा। वाह, वाह, ठीक है मैडम, जण ठीक है। मैं हमें कठे नी जाऊं, अठे ही बैठो रहूं, जद ताई थाने फोन नी आवे, अठे ही बैठो रहूं, मारे नी जीमणी रोटी, अठे ही बैठो रहूं मैं। अरे भागा, कांई हंस री है तू यूं? अरे यार, तो सॉलिड कस्टमर थो। कांई कियो? तने ध्यान है, उणरो नाम कांई है? पप्पियो। पप्पियो? हाँ। बोल रही हूँ तो कि म्हारी नाड़ां टूट री है। बोले, म्हारो जल्दी से ब्याव करा दो। और तो और उणी इंफॉर्मेशन देख देख, कितनी जोरदार है। 35 साल रो? लोग तो दो बार ब्याव कर ले। और तो और सुण तू, कांई केवे, देवगढ़ री हवेली म्हारी है। सुण, इणरो बायोडाटा नी लड़कियां हूँ मिला, जिणी भी लड़की हूँ मैच होवे, पछे उणने फोन कर। ठीक है। ए लिस्ट देख, जेड़ो पप्पियो, वेड़ो बायोडाटा मैच हो रियो, देख। कोई नी, तू फोन लगा और उणूं बात कर। फोन कई ठा कणे करी, बा मैडम कह्यो तो के थने फोन करूं, हमें कई ठा कणे करी फोन। आधो घंटो तो हुगो मने बैठा बैठा। हेलो मिस्टर पपिया। हाँ, हेलो। मैं पपियो ज बोलूं सा। हम मैरिज ब्यूरो से बोल रहे हैं। हाँ, बोलो, बोलो सा। म्हारे हारू लुगाई लाद गी कांई? हाँ सर, कुछ डाटा आपके डाटा से मैच हो रहे हैं। हाँ, तो डाटा हूँ डाटो भिड़ा दो कनी। तो हाँ सर, बताइए, आपको कैसी लड़की चाहिए? बहुत सारी लड़कियाँ हैं। अरे, आप कने केड़ी केड़ी है, मने बताओ सरी। हाँ, तो पहली लड़की देखिए। हाँ, बोलो, बोलो। काली है पर पतली है। काली मतलब कितनी काली है? यूं तवा जड़ी है के टायरिया जड़ी है? क्या बोल रहे हो आप? और पतली कितनी, हाव भोंसड़ा जड़ी है कांई? अरे नहीं सर। ओ तो? आपकी लड़की पसंद है कि नहीं, बताइए। हाँ, दूजी बताओ, दूजी बताओ। गोरी है पर जाडी है। ओ, जाडी कितनी है? पाडा जड़ी हो कांई? अरे सर, पाडा, वोट पाडा। अब पाडा, वोट पाडा, पण कांई पाडा जो दूध नहीं देता, वो पाडा। अरे सर, आपको दूध देने वाली चाहिए, लड़की चाहिए? मैडम, दोई होई तोई चाले आपणे तो। सर, ये लड़की आपको पसंद है कि नहीं, ये बताइए। हाँ, दूजी बताओ, दूजी बताओ, बड़ बताओ नी। सर, एक बहुत ही सुंदर लड़की है, बट एक आंख से कानी है। ओ? फूटरी कितनी है? अरे सर, बताया ना, बहुत फूटरी है। काणी कितनी है? सर, एक आंख का फ्यूज बंद है उसका। पूरो ज बंद है यूं? हाँ सर। पर फूटरी कितनी है, वो बताओ थे तो। वो बहुत अच्छा मुस्कुराती है। कोई बात करो। वो बहुत मस्त हंसती है सर। ओ, माधुरी दीक्षित आला तो ही हंसे कांई? हाँ, पर दांत 64 है। हैं? दांत 64 है? क्यों, दो जणी भेळी हो न हंसे कांई? सर, आपको कैसी लड़की चाहिए, बताइए ना प्लीज। लड़की पछ कैसी चाहिए? लड़की जैसी लड़की चाहिए, और कैसी चाहिए? दो हाथ हो, दो टोंगा हो, मुंडो हो, नाक, आंख, हेंग चीजां आप आपरे ठिकाणे जगह होणी चाहिए सा। और फिटो फिट होणी चाहिए, और केड़ी लड़की है? फिटो फिट चाहिए मने तो। अच्छा सर, अभी हमारी कंपनी ऑफर दे रही है। ओ, कांई ऑफर है? एक लुगाई हाथे एक लुगाई फ्री है कांई? अरे नहीं सर, एक लुगाई रे हाथे दो टाबर फ्री है। हैं? कांई बात करो, टाबर ही फ्री होण लागे आजकल। तो मैडम यूं है, टाबर फ्री है, जण पछ मैं कांई करूं? सर, आपको शादी करनी है कि टाबर चाहिए आपको? यूं है मैडम, मैं ब्याव तो मैं कर लूं, लाल जगह वे टाबरिया जगह थे खिला लीजो। सर, मैं क्यों खिलाऊंगी टाबर? शादी आपको करनी है। यूं है मैडम, मारे टाबर आबर नहीं चाहिए, मारे लुगाई चाहिए, कांई करूं, टाबरां थे राख लीजो आपरे। रमाईजो, खेलजो, कूदजो, मजा करजो, कांई है हो? अरे सर, मैं टाबर नहीं रख सकती। क्यों नहीं रख सकता टाबर? कोई थाणे कोई ब्याव कोनी होयोड़ो कांई? नहीं सर, मैं अभी कंवारी हूँ। कांई बात करो, सही बताओ, थे कंवारे जो कांई अजे? हाँ सर, मैं बिल्कुल कंवारी हूँ। ओ, तो पहले कहणो न, क्यों पछे अटी उटी डाटा करिया? मैं तो यहीं अटे ही। थाणे ज की जुगाड़ बैठा बूटू नक्की करो कनी। अरे सर, कैसी बदतमीजी से बात कर रहे हो आप? आपका मेरा डाटा मैच नहीं हो रहा है। अरे यूं कीकर मैच नहीं हो रियो, एक बटन दबान करो कोनी हो मैच? अरे सर, नहीं हो रहा है। क्यों, दो हाथ है कोनी थाणे, दो टोंगा है कोनी, नाक है कोनी, हेंग चीजां समान है कोनी की? सर, आप बहुत बदतमीजी कर रहे हैं, मैं फोन काट रही हूँ। यूं कीकर फोन काट रही है? पछे मैं कोई कंवारो मरूं यूं? रोज रोज मैं यूं सहन नी वेला यूं, हमज में आई नी? रोज रोज फोन करे, फोन रे, मैं कह दियो, मैं ब्याव कर तो नहीं करूं के। मरनी आगो। हैं? फोन काट दियो बांदरी। लगन कंवारो ही रहणो पड़ी। मने कठे कठे मिली छोरी। हे भगवान। मैं कोई यूं कोई हिम्मत नी हारूं, देख ले, मैं भळे ट्राई करूंला, मैं मार लुगाई लान ही रहूंला, देख। अबे ओ मिलन, तू क्यों इतनी हंस रही है? सही में यार, पप्पियों ने फोन कर बड़ो मजो आयो मने तो। उन बेचारे छोरी बीजी सेट करी कि नी करी? अरे कई छोरी सेट करूँ, वो तो मने सेट करने लाग गयो। तने सेट करने लाग गयो मतलब? वो कहवे कि थारो डाडो मारो डाडो मैच कर। तो कर ले नी। चुप बैठ।